साईं मुंहिंजा अॼोके आवाज़ नगर जे पंध में असांखे यादि कयो आहे शाइर गुलशना नाज़ बलोच बदीन खां। पाण लिखियो अथनि त डिसंबर जूं डिघियूं रातियूं उहे मिठियूं मुलाक़ातूं वरी दिलि जे समुंदर में तुंहिंजूं यादूं छिली आयूं किथियूं चाहत भरियूं के हवाउनि में रुली आयूं। मुंहिंजी यादगिरीअ जी वठी आहे माक मनड़े ते लिखां वेठो गज़ल तोते अच्छे कंहिं कोरे पनड़े ते सजण सियारो हले थो पियो टी पारो हले थो पियो घड़ी पल गॾु गुज़ारे वञ निगाहनि सां निहारे वञ विछोड़े जा पखी वेठल मुंहिंजे मन तां उॾारे वञ हयातीअ ते बका कहिड़ी ॿुधाए का ख़ता कहिड़ी तुंहिंजे दीदार जे ख़ातिर विछायूं मूं अखियूं घस ते अञा चइबी साध कहिड़ी अचण में देरि छो आहे असां सां वेर छो आहे कॾहिं बाबर ते कर भेरो जली वियो आ जिगर जहिड़ो वरी दिलि जे समुंदर में तुंहिंजूं यादूं छिली आयूं किथियूं चाहत भरियूं जाना हवाउनि में रुली आयूं।